नमस्कार। खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा सुआगत ऐ। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैहयोगी शमी दमीर। अज्जै दा विशे ऐ शिक्षक दिवस, यानी कि टीचर्स डे। अगर शिक्षक ध्याड़ा आखचै तां अज्जै दे दिन जेह्ड़े गुरु होए, थुआढ़े गुरु हैन, उ'नेंगी चेता कीता जा करदा ऐ। सोशल मीडिया दी चाहे गल्ल करचै ते चाहे खबरें दी गल्ल करचै, उत्थै बी जेह्ड़ा शिक्षक दिवस जेह्ड़ा चला करदा ऐ। ते अज्जै दे दिन जेह्ड़ा शिक्षक दिवस उ'नेंगी चेता बी जेह्ड़ा कीता जा करदा ऐ। बड़े सारे लोक जेह्ड़े, चाहे कोई निक्का होऐ ते चाहे कोई जेह्ड़े होर बड्डे न, जेह्ड़े कोई उच्चे औह्दे उप्पर पुज्जे, ओह् बी अपने गुरुएं गी चेता करा करदे न, की जे उत्थै तगर पुज्जने आस्तै गुरु दा जेह्ड़ा अहम रोल होंदा ऐ। शमी जी, थुआढ़ा केह् आखना ऐ, जेह्ड़ा एह् जेह्ड़ा शिक्षक दिवस ऐ ते कोई गुरु गी अज्ज तुसें जेह्ड़ा अपना कोई टीचर ऐ, जे ओह् उ'नेंगी चेता कीता होऐ? सभनें तो पैह्ले दविंदर जी, तुसें गी, साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। खट्टियां मिट्ठियां गल्लां च बड़ा शैल अज्जा दा जेह्ड़ा तुसें विशे लेआ ऐ, एह्दा जेह्ड़ा टापिक लेआ ऐ, एह् टीचर डे उप्पर, की जे टीचर डे इक ऐसा डे ऐ जेह्दे बगैर साढ़ा जिंदगी दी जेह्ड़ी अगली गैह् ऐ, ओह् मनासब निं ऐ पुट्टनी। की जे असेंगी मां प्यो शा शिक्षा मिलदी ऐ, अपने गुरु महाराज शा शिक्षा मिलदी ऐ, फिर सभनें तो बड्डी जेह्ड़ी शिक्षा मिलदी ऐ, ओह् साढ़े अध्यापक, टीचर, ओह् जेह्ड़ी असेंगी शिक्षा दिंदे न, ओह्दे कन्नै साढ़ा इक जिंदगी दा जेह्ड़ा, जिसी आखदे अस, सभनें थमां बड्डा सरमाया, जिसी अस बिजनेस दे तौर उप्पर बी दिक्खी सकने आं ते नौकरी दे तौर उप्पर बी दिक्खी सकदे आं, गल्लबात करने दे तौर उप्पर बी दिक्खी सकदे आं, इक दूए कन्नै डीलिंग करने दे तौर उप्पर बी दिक्खी सकदे आं। डाक्टर बी बनदे ते बड्डे बड्डे साइंटिस्ट बी बनदे, मगर ओह्दे पिच्छें जेकर कुसै दा हत्थ होंदा, ओह् न टीचर। टीचर इक ऐसी, मतलब कि, मतलब जि'यां तुस आखी सकदे ओ कि टीचर इक ऐसी गुरु प्रथा जि'यां चलाई दी ऐ, बड़े शैल, एह् दुनिया च बड़े घट्ट जगह उप्पर तुसेंगी नेहा लब्भग। और हिंदुस्तान च, जि'यां में हर प्रोग्राम च आखदा दविंदर जी, इक हिंदुस्तान गै ऐ जित्थै हर किस्म दे जानवरें दी बी पूजा होंदी ऐ, पक्षियें दी बी पूजा होंदी ऐ, बूह्टें दी पूजा होंदी ऐ, पक्षियें दी, अपने दरेआ, नाले, बट्टें दी पूजा होंदी ऐ। ते फ्ही टीचर, टीचर ते इक म्हान हस्ती होई ऐ, जेह्ड़ा साढ़ी जिंदगी अग्गें सुआरदा ऐ। ते बड़ी शैल गल्ल कीती तुसें। शमी जी, थोह्ड़े चिर रोकना बी चाह्गा। पैह्लें रोमी जैलदार होर हे जेह्ड़े गुरु दे, मतलब टीचर डे उप्पर जेह्ड़े याद करा करदे। ओह्दे बाद अमरजीत सिंह होर न, ओह् बी लिखा करदे न, "हैप्पी टीचर्स डे। तुहानू गी अपना गुरु कोई ना कोई जरूर बनाओ।" बनाओ। बिल्कुल, बनाना पौंदा ऐ। ते होर बी उ'नें किश अग्गें जेह्ड़ा बड़ा अच्छा लिखे दा ऐ कि गुरु जेह्ड़ा अच्छा गै होना चाहिदा। नमस्ते ते सत श्री अकाल जी। जी नमस्कार, ते शिक्षक दिवस दियां बी तुसेंगी जेह्ड़ियां मतियां मतियां जेह्ड़ियां मबारखां न। शमी जी, जि'यां गल्ल तुस करा करदे हे, ते इक में होर किश अपनी गल्ल ओह्की बी तुस पैह्ली जेह्ड़ी ओह् बी पूरी करेओ, ते कन्नै गै इक निक्का जेहा सोआल एह् बी ऐ, जित्थै तगर मिगी लगदा ऐ कि जेह्ड़ा हर इक बच्चे दा ते बाद च जेह्ड़ा बड्डा आदमी कोई बनदा ऐ, ओह्दे जेह्ड़े गुरु, शिक्षक जेह्ड़े मां प्यो जेह्ड़े होंदे, तुसेंगी केह् लगदा ऐ? नेईं, दिक्खो, हर इक दी अपनी अपनी थाह्र ऐ, हर बंदे दी अपनी अपनी जगह ऐ। जि'यां दिक्खो, भगवान दे तौर उप्पर अगर अस दिक्खेआ जाए ते जि'यां गलांदे ना कि सभनें थमां बड्डा अगर कोई भगवान ऐ साक्षात, ते ओह् ऐ मां ते प्यो। ठीक ऐ, फिर जेह्ड़े साढ़े देवी देवते न, ते उं'दी अपनी थाह्र ऐ। मां प्यो ते है गै हैन, एह्दे कोई दो राऽ। फिर असें देवी देवतें गी बी मन्नने आं, फिर अस नदियें दरेआं गी बी मन्नने आं, ते फिर आई गे अध्यापक। अध्यापक जेह्ड़े साढ़ी जिंदगी दियां ना शुरुआत इक बक्खरे तरीके कन्नै शुरुआत करियै करांदा ऐ। जि'यां तुस गल्ल करा करदे ओ कि केईं कुसै बी मुकाम पर पुज्जी जान, जज बनी जान, वकील बनी जान, डाक्टर बनी जान, पर उ'नेंगी एह् चेता रक्खना पौंदा ऐ कि असें जि'नें सखाए दा, अज्ज अस इस मुकाम पर पुज्जे दे आं, ओह्दे पिच्छें टीचर लोकें दा हत्थ हा। पर हून किश, में गल्ल करने शा पिच्छें निं हटगा। हून जेह्ड़ी ना, अज्जा दे हालात, भई टीचर लोकें गी ना हत्थ बी ब'न्नी दित्ते दे न ते मूंह् ते चलो ओह् ऐ कि जबान असें निं ओहो जेही होनी चाहिदी कि मिट्ठे वचन गै होने चाहिदे, बट साढ़े बेल्ले दविंदर जी, इक गुरु गी ना असें दूरों दिक्खना ना, ते असें 1 किलोमीटर पैह्लें गै इ'यां पता लगना साढ़े गुरु दा टैम होई गेआ इद्धरों जाने दा, जां आई गे न, असें चानचक्क छुप्पी जाना। इन्ना त्राह् होंदा हा गुरु दा। फ्ही स्कूल जाना ते इक उं'दे कोल, फिर उ'नें आखना, "जा ते भाई, तुसें सोटी लेई आएओ।" ओह् सोटी दा जमाना गै निं रेहा। अच्छा, जमाना केह् रौह्ना हून? जेकर कुसै टीचर ने गलती कन्नै थप्पड़ मारना ते दूर ऐ, दस्सी बी दित्ता कुसै बच्चे गी, ते उं'दे ताईं बेचारें ते परेशानी बनी जंदी ऐ। फिर ओह् मां प्यो मीडिया गी लेइयै, ते किश मीडिया आह्ले बी बस इक्कली तक्क बिच्च गै रौंह्दे न कि नैगेटिव ही चीजां दस्सनियां। ठीक ऐ, नैगेटिव चीज जित्थै नैगेटिवेशन ऐ उत्थै दस्सो, मगर जेह्ड़ी पाजिटिव चीज ऐ, जेकर उ'नें थप्पड़ मारना, मां प्यो थप्पड़ निं मारदे हैन बच्चें गी। दविंदर जी, गल्ल दिक्खनी जाए ते मां प्यो बच्चें गी निक्खरदे निं हैन। ते जेकर टीचर साढ़ा, उ'न्नै ते अगला भविक्ख बनाना, उसी टीचर गी केह् दुश्मनी होई सकदी ऐ साढ़े कन्नै? हां, केई सोच इक अद्धा धक्ख एहो जेहा लब्भी जंदा ऐ, जेह्ड़ा कि असेंगी विचलित करी दिंदा ऐ, कि ओह् मजबूर करी दिंदा ऐ एह् आखने कन्नै कि एह् बच्चें कन्नै गलत होएआ। पर 99% ते टीचर साढ़े जेह्ड़े, ओह् मां प्यो आंगर गै साढ़ी देखभाल करदे न। दिक्खो, बडलै जि'यां अस आफिस आई जन्ने आं, साढ़ा जेह्ड़ा परिवार ऐ, साढ़ा जेह्ड़ा इक सरबंध ऐ इत्थै दफ्तर आइयै, कि ओह् बडलै आंदे आं, शामीं जन्ने आं, साढ़ा इक परिवार होई जंदा ऐ। इक परिवार घर ऐ ते दूआ परिवार एह् ऐ। इ'यां गै बच्चे जेह्ड़े स्कूल जंदे न ते ओह् बडलै जंदे न अगर 8 बजे, ते 2 बजे तक जां 3 बजे तक उ'नें मां प्यो कौन होंदे न? साढ़े टीचर, साढ़े अध्यापक। अध्यापक जेह्ड़े पैह्ले गुरु मां प्यो, ते ओह्दे बाद जेह्ड़े अध्यापक, जेह्ड़े टीचर, जेह्ड़ा इक बच्चे दी लाइफ जेह्ड़ी संवारदे न, उसगी ओह् शुरू थमां सखांदे न, पढ़ांदे न, ते उत्थुआं दा बच्चे दी जेह्ड़ी शुरुआत होंदी ऐ, ते ओह्दे बाद बच्चा जेह्ड़ा दिनो दिन जेह्ड़ा अग्गें जेह्ड़ा बधदा जंदा ऐ। ते शिक्षक गै, टीचर गै उसगी उस मुकाम तक्कर जेह्ड़ा पुजांदा ऐ। शिक्षक दे हत्थ ऐ कि ओह् कि'यां बच्चे गी चलाग। केई बच्चे मते पढ़ाकू होंदे न ते केई एवरेज होंदे न ते केई जेह्ड़े उ'नेंगी पढ़ने च जेह्ड़ी मुश्कल होंदी ऐ, लेकिन जेह्ड़े अध्यापक न, ओह् अपने तरीके कन्नै हर इक बच्चे गी पढ़ांदे न। उ'नेंगी पता ऐ कि इस बच्चे दा IQ किन्ना ज्यादा ऐ ते ओह् किन्नी जल्दी ओह् समझी सकदा ऐ ते किन्ने तौले इसगी अस कि'यां, किस तरीके कन्नै, सौखे तरीके कन्नै समझाई सकदे न ते उस्सै तरीके कन्नै टीचर उसगी पढ़ांदा ऐ। शम्मी जी, कोई ऐसी गल्ल जेह्ड़ी तुसें गी अपने बेल्ले दे जेल्लै पढ़दे मौके कोई टीचर जेह्ड़ा, ओह् कोई वाक्या जेह्ड़ा कोई याद होआ दा होऐ? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि असें ओह् जिसलै अस पढ़दे हे ना, ओह् इक सुनैह्रा पल हा, दविंदर जी। उस सुनैह्रे पल गी चेता करियै ते मेरी अंदर दी इ'यां फीलिंग मसूस होआ दा, मेरी अक्खां भरा दियां न कि क्या समें होंदा हा। टीचरां कोलों इ'यां डर लगदा हा कि साढ़ा, जि'यां असें चाचे दे कोलों, ताए कोलों, मामे कोलों, फुफ्फड़ कोलों डरदे हे ना, त्राह् रखदे हे, इ'यां असें टीचरें लोकें कोलों बी डरदे हे। तुसें केह् गल्ल कीती ऐ, वाक्य, बड़े बड़े ऐसे वाक्य होए कि इक बारी केह् होआ कि असें प्रार्थना करा दे हे, परेड बिच खलोंदे होंदे हे ते मेरी बी कोशट होंदी ही, में परेड बिच, मिगी एह् जेह्ड़ी लाइन ऐ ना मेरी जेह्ड़ी, एह् में बचपन थमां इंटरस्ट हा। गाने, शनिवार प्रोग्राम होंदा हा गाने दा, ते जि'यां अद्धी छुट्टी सारी जुड़ने, भाई कु'न्नै कु'न्नै हिस्सा लैना, ते ओह् आई जंदे हे लिस्ट बिच नांऽ लिखने गी। ते फिर ओह् प्रोग्राम, कल्चर प्रोग्राम होंदा हा। फिर इ'यां खेला दा प्रोग्राम होंदा, इ'यां गै गल्ल होई कि इक बारी कोई इ'यां गल्ल सबक उप्पर होई जां केह् होएआ, ओह् थोह्ड़ी मी नेईं चेता। ते असें केह् कीता, उप्पर कोठे उप्पर दो क्लासां हियां, A ते B, 8th। ते मिगी कोई मुड़े कन्नै, A आह्ले कन्नै मेरा कोई तू तू मैं मैं होई गेई। उ'न्नै अपने जेह्ड़ा फार्म टीचर ऐ जेह्ड़ा, उसी सनाया कि मिगी म्हाराज मनोज ने मेरे कन्नै इ'यां कीता। असली नांऽ मेरा मनोज ऐ स्कूलें च। ते उ'न्नै म्हाराज मिगी बलाया, मेरा फार्म टीचर हाल्ले आए दा निं ही ऐ। उ'नें बलाया मिगी ते डंडा लेआ ते शुरू होई गे मिगी मारना। बड़ा मारेआ, इद्धर मारेआ, उद्धर मारी, मारी, मारी ना। में आखेआ, "भाई, एह् मास्टर निं मिगी छड्डदा।" ते में केह् कीता, में इ'यां जानियै ना बेहोशी दा इक डाम जिसी आखदे ना, इ'यां नाटक कीता, क्योंकि नाटककार में बचपन थमां हा। ते ओह् नाटक कीता, में बेहोश होई गेआ। बेहोश होएआ ते उ'न्नै इक दो होर सुट्टियां ते में आखेआ, "हून सुट्टी लो, जित्थै चार सुट्टियां उत्थै होर दो सुट्टी लो।" में बेहोश होने दे बाद ना सारे उस मास्टर गी ना छच्छो पंजो पेई गेई। ओह् हून केह् होई गेआ, ओह् एह् वो, उसलै मीडिया नेईं होंदा, ओह् गल्ल बक्खरी ही, पर छच्छो पंजो पेई गे, हो हा ही ही कीते। इन्ना चिर आई गेआ मेरा फार्म टीचर। उं'दी टीचरें दी किश थोह्ड़ी थोह्ड़ी अग्गें बी इ'यां इक दूए गी ट्यूशनां पढ़ांदे हे नी, ते ओह् लगदी ही थोह्ड़ी। हां, उ'नें तुप्पेआ ब्हान्ना। ओह् म्हाराज ओह्कड़े मास्टरा पर, "मेरे क्लास दे मुड़े गी तूं बलाइयै ते मारेआ, ते मारेआ की?" ते ओह् में बेहोश होएआ रेहा ते इक मुड़ा बिच्चों उट्ठेआ बड़ा शैल, ओह् आखदा, "म्हाराज, में जां इं'दे घर सनां, मास्टर ने उसी मारी चंड।" "चुप्प कर ओए, घर जाइयै सना दा, में गल्ल मका दा, तूं गल्ल बधा दा।" फ्ही इक मुड़ा आखदा, "म्हाराज, में अपने घर जां देसी घ्यो लेआं।" ओह् असें जायजा लेआ। फिर इक लाल मिक्सचर च आई दवाई होंदी ही, क्योंकि हर स्कूल च ना इक डिस्पैंसरी होंदी ही, ते ओह् दवाई लेआंदी, ओह् मिगी पान लगे। हून जेल्लै मुड़े ने लेआंदा ना देसी घ्यो, मिगी पता लग्गी गेआ कि हून देसी घ्यो आया, इ'नें पैर झस्सने न ते मी होनियां गुद्द गदारियां, ते फ्ही में जागी पौना। ते इस करके जि'यां ओह् घ्यो आह्ले लेआंदा गेआ ते मी अपनी ना बापसी लेई आंदी कि में ठीक होआ दा। इक मुड़ा बिच बोलेआ, मास्टर हून लालच दिंदे न, घबराई ते गेदे हे। मास्टर ने कहा, "मेरा बेटा, एह् केह् गेम खेलदा?" मेरे कन्नै आह्ले जेह्ड़े मेरे सैहयोगी हे, ओह् आखदा, "सर जी, क्रिकेट खेलदा।" "ओह् लेआओ बैट नमां।" उ'नें नमां बैट लेआई दित्ता। ओह्, "महाराज, सर जी, फुटबाल बी खेलदा।" "ओह् फुटबाल लेआओ।" फुटबाल बी। चलो, इस चक्करै च ना मिगी इक बैट बी नमां मिली गेआ ते इक फुटबाल बी नमां मिली गेआ। कलाकार ते तुस बचपन कोला हे ते हून फ्ही जेह्ड़ा उसगी इक मुकाम पुज्जेआ, इक निखार जेह्ड़ा अग्गें आइयै मिली गेआ। मगर इक गल्ल ऐ, ओह् में नांऽ जरूर लैगा, साढ़े बड़े शैल मास्टर होंदे हे, कीमती लाल मास्टर होंदे हे, ते इक रविंदर मास्टर होंदे हे, इक धर्मपाल मास्टर होंदे हे, ते बड़े, मतलब कि एह् बड़ा प्यार करदे हे मेरे कन्नै। इक होर निक्का जेहा में हादसा एह् जरूर में सनाने दी कोशश करगा, की जे कुतै कुतै केह् होंदा ऐ, ओह् गलांदे आरक्षण दी गल्ल ऐ, जेकर आरक्षण गरीबा गी मिले ना, ते बड़ी शैल गल्ल ऐ। की जे जात पात दिक्खियै आरक्षण देना, एह् थोह्ड़ा जेहा, एह् मिगी ना बचपन थमां इक बड़ा इ'यां कटाक्ष होए दा मेरे कन्नै। क्योंकि में बी फार्म भरेआ, उसलै वर्दी मिलदी ही, खाखी पैंट ते नीली कमीज। में बी फार्म फ्ही वजीफा? वजीफा। मी वर्दी मिलनी ही, में बी फार्म भरी दित्ता। मेरे कन्नै, मेरा जेह्ड़ा कन्नै मेरा दोस्त हा, क्लासमेट, ओह्दा प्यो, डैडी ओह्दा उत्थै गै स्कूल च प्रिंसीपल लग्गे दा हा, पर ओह् शेड्यूल कास्ट बिच आंदा हा। ते उ'नें बी फार्म भरेआ ते में बी भरेआ। ते मेरे डैडी इक छाबा बगैरा गै लांदे हे, इ'यां निक्की जेही दकान ही। ते म्हाराज मन्नो, जेल्लै वजीफा आया ते मिगी निं आया, की जे में उत्थै लिखे दा हा, में सवर्ण जात दा, ते में निं लिखेआ उत्थै इ'यां। मगर ओह् दिक्खेआ जाए ते ओह् थोह्ड़ा जेहा मिगी इ'यां चुभदा कि जेकर गरीब गी, ठीक ऐ, देओ आरक्षण, जिसी जरूरत ऐ उसी आरक्षण जरूर मिलना चाहिदा। इक ओह् मेरे मनै च बचपन थमां इक ओह् रेही। फिर दिक्खो, उ'नें मास्टरें केह् कीता, उ'नें मास्टरें केह् कीता, जिन्ने बच्चे हे ना, उं'दे चा थोह्ड़ी थोह्ड़ी उ'नेंगी वर्दी ना घट्ट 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 करदे करदे ना मेरी वर्दी उ'नें कड्ढी दित्ती। कि उ'नें पता हा भी एह् ठीक ऐ, थोह्ड़ा पढ़ने च थोह्ड़ा बेह्तर हा में। ते सारे मास्टरें कन्नै एह् जेह्ड़ी मेरी एल्लै तुं'दे लोकें कन्नै आपस बिच असें में जि'यां भाईचारा रक्खे दा, इ'यां मेरा सारे स्टूडेंटें कन्नै बी, टीचरें कन्नै बी मेरा प्यार हा। ते एह् बड़ी अच्छी, मतलब, इक तुसें गल्ल कीती ते मिगी ओह् पराना रिमाइंडर होई गेआ। बिल्कुल इ'यां गै मिगी बी चेता आई गेआ हून किश। जिसलै में कोई त्री चौथी पढ़दा हा, सरकारी स्कूल गै अस पढ़े, ते सरकारी स्कूल उत्थै बी इक नमें जेह्ड़े टीचर आए, होर बी मते सारे टीचर हे, ओह् बी पढ़ांदे हे, ते इक नमें टीचर जेह्ड़े हे उधमपुर दा हे, राकेश शर्मा होर, ओह् असेंगी उत्थै पढ़ाने गी आए। उं'दा पढ़ाने दा तरीका इ'यां हा कि कन्नै कन्नै उ'नें पढ़ाना बी, कन्नै स्हाना बी, ते ओह् इस चाल्ली पढ़ांदे हे कि ओह् सबक जेह्का उसलै उ'नें याद कराई ओड़ना। ते फ्ही दूए दिन जेल्लै आई जंदी बारी पुच्छने, पुच्छदे बी ऐ हे, फ्ही ओह् भाई में पढ़ा दा ते फ्ही पुच्छना बी ऐ। फ्ही ओह् पढ़ांदे हे, जेल्लै सुनना उ'नें ते फ्ही केइयें भुल्ली जाना ते केइयें सनाई ओड़ना। चलो, जेह्ड़े भुल्ली जंदे हे ते उ'नें ते थोह्ड़ी बहुत जेह्ड़ा जरूरी हा ओह् डैस्क पर उ'नें खलारेआ जंदा। नेईं, नेईं, ओह् थोह्ड़ी जेह्ड़ा उ'नेंगी दस्सना जरूरी हा कि कि'यां तुस ओह् कराना। पनिशमैंट जेह्ड़ी जरूरी ही, थोह्ड़ी बहुत पनिशमैंट बी होंदी गै ही। लेकिन जेह्ड़े अज्ज दे जमाने च जेह्ड़ी पनिशमैंट ते चलो नेईं होंदी ऐ, लेकिन थोह्ड़ा थोह्ड़ा ऐसा जेह्ड़ा लगदा ऐ कि होनी चाहिदी, बच्चें गी थोह्ड़ा डर त्राह् जेह्ड़ा र'वै। बिल्कुल, दविंदर जी। ते ओह् फ्ही जेल्लै सबक नेईं बी औंदा हा, तो फ्ही उं'दा एह् कम्म हा कि ओह् कुतै चुटकले सनाने जां किश सनाना, फ्ही बंदे गी ओह् स्हाई बी छुड़दा। केईं बारी ऐसा होंदा हा ना, डर मास्टरै गी होई जंदा हा कि भाई एह् मास्टरै निं, बच्चे गी डर होई जंदा हा कि मिगी सबक निं औना, ते ओह् मायूस होई जंदा हा। फ्ही ओह् दिक्खी लैंदे हे कि एह् बच्चा इन्ना डरे दा ऐ, फ्ही उ'नें उस्सै तरीके कन्नै उसगी समझाना ते ओह् बच्चा जेह्ड़ा खुश होई जंदा, फ्ही ओह् बोलना बी लगी जंदा, किश ना किश ओह् जरूर बोलदा। फ्ही उसी शाबाश दिंदे ते ओह् बच्चा दूए दिन जेह्ड़ा ओह् सबक जेह्ड़ा पूरा पढ़ियै औंदा हा। ते तीसरी चौथी दी एह् गल्ल ही, ओह्दे बाद ओह् जेह्ड़े मास्टर होर हे, उं'दा जेह्ड़ा बदली होई गेई। ते शम्मी जी मनगे तुस, 15-18 साल दे बाद में उं'दे कन्नै मिलेआ, कोई 20-25 दिन होए न। इक मैटाडोर च आवा करदे हे, किट्ठे गै मैटाडोर च बैठे दे हे, अग्गें ओह् बैठे दे हे ते पिच्छें में बैठे दा हा। में दिक्खेआ उ'नेंगी, महां, एह् ते उ'ऐ मास्टर न जेह्ड़े असेंगी पढ़ांदे हे। फ्ही ओह् मैटाडोर थोह्ड़ी अग्गें जाइयै रुकी, स्टाप उप्पर, स्टाप हा इक, ते उत्थै जाइयै उं'दे कन्नै जेह्ड़ी में गल्लबात कीती। में पुच्छेआ उ'नेंगी, "फ्ही नांऽ शां ते पुच्छेआ?" "हां, में इ'यां ऐ।" उ'नें आखेआ, "में इ'यां ऐ।" उस्सै दरान उ'नें पुच्छेआ, "तुस कौन?" में सनाया, "सर, में थुआढ़े कोल पढ़ा।" आखा दे, "अच्छा, अच्छा, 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 हून मिगी चेता आई गेआ कि में ओह् हा, पैह्लें में उत्थै गेआ हा, हां।" फ्ही उ'नेंगी पूरा चेता आई गेआ। ऐसा कि फ्ही ओह्दे बाद जि'यां यूनिवर्सिटी गे, कालेज गे, ओह्दे बाद यूनिवर्सिटी, यूनिवर्सिटी दे टीचर बी पढ़ाए, बड़ा अच्छा, मतलब, बिल्कुल, बिल्कुल। और अस गल्ल करगे, साढ़े कन्नै रीवा शर्मा मेहता होर न, नमस्ते देआ दियां न। नमस्ते जी, साढ़े दविंदर हुंदी तरफों ते मेरी तरफों बी तुसेंगी मती मतियां नमस्ते बी, ते अज्जा दे बड़े बड्डे ध्याड़े दियां बी तुसें मबारखां। की जे टीचर जेह्ड़ा होंदा ऐ जां जेह्ड़ा स्टूडेंट होंदा ऐ, एह् जेह्ड़ा दिन ऐ, सारे कन्नै एह्दी कनैक्टिविटी होंदी ऐ। जेह्ड़े पढ़ी बैठे दे होंदे न, उं'दे कन्नै बी, जेह्ड़े पढ़ा दे होंदे न, उं'दे कन्नै बी, ते एह् जेह्ड़े पढ़ा दे न, उं'दे कन्नै बी। ते एह् जेह्ड़े तक्ख तुसें अज्ज जेह्ड़ी गल्लबात कीती ऐ कि इक परानियां गल्लां टीचरें दियां, कि टीचर साढ़े सब तो बड़ा खैर खवाह होंदे हे। ते इस करियै म्हेशा चेता रक्खेओ, टीचरें गी कदें निं भुल्लना। जि'यां तुसें अपने मां प्यो गी निं कदें भुल्लना, ते इ'यां कदें टीचरें गी निं भुल्लना। ते रेही गल्ल, अज्ज ते बड़ा बड्डा कनून बनी गेदा कि सोटी बी निं लेनी ऐ स्कूला च। हैं भाई, ओह् दिक्खो, सोटी त्राह् ताईं ते बड़ी जरूरी ही ना। ते खैर, जैसी जैसी दुनिया चला दी ऐ ते ऐसे ऐसे फिर समाज बी चला दा, ते इस करियै सारी चीजां कन्नै कन्नै चलानियां पौंदियां। बिल्कुल। ते गुरु जेह्ड़ा म्हेशा गै जेह्ड़ा ओह्दा जेह्ड़ा बच्चा होंदा, जेह्ड़ा छात्र ऐ, उसगी जेह्ड़ा अपने इक मुकाम उप्पर, इक बड्डे औह्दे उप्पर जेह्ड़ा उसगी दिक्खना चांह्दा ऐ। इ'यै जेह्ड़ी गुरु दी जेह्ड़ी मंशा होंदी ऐ, तां गै गुरु गी जेह्ड़ी तसल्ली होंदी ऐ कि भई मेरा पढ़ाए दा बच्चा अज्ज उस थाह्रै उप्पर पुज्जे दा ऐ। हालांकि उस गुरु गी कक्ख निं थ्होंदा, बस उसगी इक सकून मिलदा कि इस बच्चे गी में पढ़ाए दा। बिल्कुल, बिल्कुल। फिलहाल अज्ज दे जेह्ड़े खट्टियां मिट्ठियां प्रोग्राम हा, खट्टियां मिट्ठियां गल्लां प्रोग्राम, एह्दे च इन्ना गै। शिक्षक दिवस उप्पर गल्लबात कीती, ते फ्ही कल जेह्ड़ा कोई होर जेह्ड़ा विशे दिखगे। उन्ने चिर असेंगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।